बाबूजी हम जाते नहीं है मंदिर है रौरा खाना बन गइल बाटे ठीक बा खाली ठीक बा ठीक बा तन जल्दी आई हो ठीक बा जैसे कि हमरो कहीं जाए के बाटे ठीक बा हम आवत नहीं जल्दी आए ठीक बा जा बोली कहाँ बाड़ू हम बकरी चरावत तब तो काम सही हो जाई हमू आई का बाबूजी बाबू तो से का हो जी कोनो बहाना कल भेजा दो कोनो बहाना क के ठीक है बात ठीक बा तो हम आते हैं भेजाबू कहीं बाबूजी के अपना तबे नु चाहे पानी उनी के बहाना करो ना कहे कांट उठल गइल बा ठीक बा का हो फोन तो कइला पर कहत है कि भाई ना हो का करी हमर बाबूजी सामने बैठल रहलन त अभी पानी भरने को तो समय लगी कोई 10 मिनट लागी नहीं पानी त भरने चली ना किनारे चला जा चलावा ना अरे लोग आ जाए अरे कोना ये बैठी